का हो नेताजी, काहे बड़ा उदास बैठल बड़ा? कुछ कह। ये तरे उदासी कैसे काम चली बैठले से? अरे कुछ कहबो तबे न कुछ कहल जाई, हमहनु के हर से बतावल जाई। का कही हो, एगो बेटी भी हले बाड़ी, जान लो बड़ी कक्षाई बा। अब पता नहीं बेटी वे में कक्षाई बा, परिवार वालन में कक्षाई बा, कुछ समझे में नहीं आवताटे। थाना पुलिस कुल कई के देख लेहनी, ओहरे से भाईले हरो से भाईले। अभी जान ले जीव हमेशा कक्षाई रहाला। दिन रात फोन कई के हाल चाल लेता रहिले, करत रहिले। दादा कहीं कुछ कैला सिनाई न, कहीं कुछ उधाइला सिनाई न। 24 घंटा टेंशन में जीव रहता। जान ला खाना पानी नहीं निक लगाता। बेटी के जब से बियाह कर दिल बनी तब से जान ला सांस लिहर दुसवार हो गई बटे। हम तो बड़े जौन बा कक्षाई में बाड़ी, आपन दुखड़ा कैसे कहीं कुछ समझे में नहीं आता कि परिवारवा वालन में कमी बा कि हमारे बेटीवा में कमी बा, नहीं समझ में आवताटे। इहो जान लो पहले तक कुछ दिन नहीं रहल कि दादा परिवारवा में रहतिया तो दुख बाटे। अब तो जान लो धीरे धीरे इहो एहसास भइल हमहन के कि परिवारवा में रहले से दुख बा नहीं बाटे, बाहरवा चल जाई तो दुख हो जाई। अभी जान ले ये समय कुल कहला सा कि भाई एक घर में से बाहरे कई द के जाने बाहर में खुश रहो, लेकिन जान तड़े कुछ एहसास तो हमरा बेटी वो के होत बाटे। होता कि घर में रहले में बाहरे रहले में सुख और दुख का काय अंतर बा। इतना तो करे कपारे पर भींज गइल बा, जान गइल बा घर में का सुख बुझातिया, सारा सुख मिलता। हमार तिवारी समधिया बड़ा ओ बा, लेकिन ओकरे बादो जान लो का कहीं कुछ समझ में नहीं आता। हमरे संस्कार में कमी बा कि के में कमी बा, कुछ समझे में नहीं आवताटे। हम का करी? अब यही पे कुछ राय दे पाओ तो दो। देखा भाई नेताजी, तू के तो अभी मन ही परी, तोहरे संस्कार में अगर परिवार ठीक बाणा सन तो तोहरे बेटी के संस्कार में कमी बा। का करबो जब बढ़िया संस्कारे नहीं मिलल बा ओके? अब चाहे ओके आधा दिमाग के मानो चाहे पूरा दिमाग के मानो, जब तू के अपने घरे कायदे से समझौला नहीं, सिखौला नहीं, परिवार में कैसे रहल जाला, परिवार के साथे कैसे खाइल जाला, कैसे पियल जाला, अभी कुल जब नहीं सिखौला बिया के विदा कर दिहल तो तुहार तो मानो कंटक कट गई, तुहार कंटक कट गई। लेकिन अभी बताओ जेकरे घरवा गइल बा तेकर केतनी बड़ी कपछई बाटे। तेकर कपछई बा नहीं बाटे, तेकर तू तो अपन दूर कर देहल, तुहार तो दूरे बा तबो तुहरे इतना टेंशन बुझात बा। ई बताओ जेकरे घरवा में होई, जेकरे कपड़ा बाटे हु, तेकरे केतनी बड़ी कपछई बा। बताओ ऊ तिवरिया कैसे जियता रहता खात बाटे। तू ही न कहता कि मनो सब कुछ करता, सब कुछ कैले के बाद वो तिवरिया के बतावो घर में आँखी से देख के ओके खाना कैसे निक लागत हुई। तुहार तो टेंशन खत्म हो गई, तू तो अपन खत्म कर दिल, लेकिन ओकर टेंशन सोच, ओकर टेंशन तो तू जिंदगी जिनगात के दे दिहल। तो ऐसन करो ओके समझावो, समझा के सिखावो, बुझावो, समझावो ओके कि जौन बा देखू हमरे घरवा कैसन बा, चाहे अपने पतोहियन के देखावा। ठीक है तोहरू पतोही अगर नालायक की हटी तो कोनो जरूरी नहीं बा कही दबाऊ कि हमार पतोही हमके नहीं करती अड़ी चाहे नालायक की हटी तो तू दूसरे घर जाके उहे नालायक किया कर। नहीं कह दे उ नालायक की न कर, तू हमारे घरे के छोड़ के वो घरवा में कैसे होत बा, जात बा, परिवार रहत बा,
वो हिसाब से तुके रहे परी। हमारे घर के हिसाब से अब तू जाके वहाँ ओ लोगन के ढलबू तो इनाई हुई। तू के उनके में ढले परी। आप सिखावो ओके, ले आओ 6 महीना अपने घरे राखो, ओके सिखावो। नहीं तो तू कहबो हम खर्चवा चलाई, केतको खर्चवा चलाओ तड़ा घोड़ा के फलान चीन को खर्चा चलाओ तड़ा। एको चाउर कबो समधिया घरे पहुंचौले बाड़ो, एको किलो खर्चा पहुंचौले बाड़ो, नहीं पहुंचौले बाड़ो। तब बताओ जब नहीं पहुंचल बड़ो वही का खाती बाड़ी ना, वही पता नहीं छेदो करिया तो ये कैसे होई बाबू नेताजी। और नहीं तो तुहरे टेंशन बा, तू तो दूरे बाड़ो तो तुहरे तनी टेंशन बा। जे करे कपड़ा बाते करे कितना टेंशन बाटे ये सोचा। अब भाई लोग एके भर भर के पर कमेंट कल जाइए, जोन बा वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर से जरूर कर जाइए। और एहू से बढ़िया फनी फनी वीडियो ले आवे की कोशिश कल जाता टे और ले आई। जय हिंद जय भारत।